हम विजेंदर लगे गईनी, परदेसी लगे गईनी, बेदर्दी लगे, राजकिशोरा लगे गईनी, मेहदी लगे गईनी। मारे चारों ओर से घूम के टनटनों के लग से हम ब्लॉक होके अब गए आवतानी। काहे काकी काहे इतना गरमाइल बाड़ू? काहे खिसिया के और बार बोला तारू? मार मुद्दों के बोली ना रे, मारी कौची बनावता से आधार कार्ड बनावता से की भातार कार्ड रे। ए काकी ई आधार कार्ड कहाँ बनता? हमरो के बनवावे के बा, तनी हमरो के बता दी। जो अपना भातार संकारवा के लेके अब आधार कार्ड ना भातार कार्ड बनवा ले जो जो। आकांक्षा म्यूजिक प्रेजेंट्स जाई ब्लॉक में मुखिया के हक में आधार कार्ड बनता। जाई ब्लॉक में मुखिया के हक में आधार कार्ड बनता। पाता कलम बलमुआ कहाँ भातार कार्ड बनता। एजी पाता कलम सजनवा कहाँ भातार कार्ड बनता। जाई ब्लॉक में मुखिया के हक में आधार कार्ड बनता। जाई ब्लॉक में मुखिया के हक में आधार कार्ड बनता। पाता कलम बलमुआ कहाँ भातार कार्ड बनता। इजी पाता कली बलमुआ कहाँ भातार कार्ड बनता। के कर में हर हऊ जदि केहू कही तो दे देखा देव हमरा परस में रही। सुननी के जी के कर में हर हऊ जदि केहू कही तो दे देखा देव हमरा परस में रही। एही खातिर कहिया से मोर जीवा छछलता। एही खातिर कहिया से मोर जीवा छछलता। पाता कलम बलमुआ कहाँ भातार कार्ड बनता। एजी पाता कलम सजनवा कहाँ भातार कार्ड बनता। करी ना उपाय कोनो लगाई न सोर ना तो मरद नाही कहे लागे में तोरस। बुझाई करी ना उपाय कोनो लगाई न सोरस ना तो मरद नाही कहे लागे में तोरस। एही खातिर पड़ोसिन के द्वारा रुपया गिनता। एही खातिर पड़ोसिन के
कहीं तो कृष्णा बेदरदी के भेजी देरी होता सैया जी करी तनी तेजी शंकर कृष्णा बेदरदी के भेजी दीपक दिलदार के बन गइल त खुशी मनता दीपक दिलदार के बन गइल त खुशी मनता पाता कोलम बलमुआ कहाँ भतर कट बनता ए जी पाता कोली सजनवा कहाँ भतर कट बनता जाई बलक में मुखिया के हक में आधार कार्ड बनता जाई बलक में मुखिया के हक में आधार कार्ड बनता पाता कोलम बलमुआ कहाँ भतर